जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज हमर घर कोई आ हे, मतलब मोर भैया भाभी मन आ हे और हमन सब कोई अभी घूमने जाने वाला हन। तो व्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो। अभी आप मन ला दिखाहूँ मैं हा, अभी एकदम जल्दी जल्दी में हन हमन हा, अउ कहाँ जाने वाला हन आप मन ला आगे वीडियो में पता चलही। बहुत अच्छा जगह जाने वाला हन हमन हा। तो चलो संगवारी हो, चलथन, अउ आप मन ला मैं मिलाहूँ जरूर अभी। चलो। तो संगवारी हो, अभी हमन रास्ता में हवन, थोड़ा सा टाइम लगही पहुँचे बर। गाड़ी चलावत हे हम। मौसम एकदम मस्त है, थोड़ा सा मस्त है लेकिन। तो संगवारी हो, देवकी मन आवत हो दे। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन अभी। अउ ये हरे मोर भाभी, ओमन गाड़ी पार्क करे ल गे अभी ओती, पार्किंग साइड ओती है। तो अभी जाबो संगवारी हो हमन हा, देखथन अभी का का है। फर्स्ट टाइम आवत हों मैं तो। तो संगवारी हो, हमन अभी आन बड़े तरिया और टिकट विकट भी ले चुके हन। कितना रुपया टिकट? मात्र 20 रुपये टिकट। मात्र 20 रुपये टिकट। मस्त व्यू है, अभी अंदर जाके देखबो का का है। शाम को ही आना ज़्यादा सही है। 7 बजे फाउंटेन चालू होही ना? लाइट फाउंटेन 7:30 बजे। तो संगवारी हो, हमन मन के एंट्री होने वाला है बड़े तरिया में, तो प्लीज चलथन, चलो। चलो, चलो, मिलेगा। बड़े तरिया के एंट्री गेट। ये देख सकते हो कितना सुंदर है वे, ऐसी कुछ टाइप बने हैं। आप मन अगर आसपास में रथो रायपुर के या फिर दुर्ग कुम्हारी तो आ सकते हो बड़े तरिया। पानी गिरे है। पानी गिरे तो थोड़ा ऐसे हो गए हेवे चिपिट चिप। तो एती पूरा फूड हेवे, मतलब खाए पिए के सामान मिलथे। अगर आप मन घूम के थक जाहू तो खा भी सकते हो ना। चाइना फूड है वो। था क्या पानी वहाँ पे? पानी नहीं रह गया? ए हरे मोर भाई, ओ हरे भाभी। हाय बोलो सक्षम। अउ ए हरे एकर बन के लइका सक्षम, मतलब मैं एकर बुआ हरों। बहुत पतला हो गए हो, हाँ, तबीयत खराब रहिस एकर वजह से संगवारी हो। पास है टॉय ट्रेन, चलही त बैठबो ना। पटरी के पीछे। बस पूरा पटरी पीछे। बाय बाय। अभी बाय बोलिस, अभी नहीं बोलत हे। बाय बोलो, बाय। हम लोग आ रहे हैं, आ जाओ सक्षम। झूला बने छोटे से, वही में हन। वो अभी थोड़ा थोड़ा बारिश चालू हो गए है, बारिश चालू हो गए है। का करबो? चलो वहाँ पास, चलो इधर आओ, बारिश चालू हो गया। तो देखो ये हरे बदक, यहाँ पे वाइट वाला, यहाँ पे बदक है, लक्ष्मण झूला, और ये जाते हैं toy train, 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 train. देखो, अभी पानी गिरत रहिस तो सब कोई यहाँ पास आ गए रहेन। अभी फिर से जाबो, थोड़ा थोड़ा बस गिरत पानी काबर की अभी। आओ ना, उतना नहीं गिरत हे, जल्दी आओ। पानी गिरत रहिस तो सब कोई वहाँ पास चल दे रहे हैं। लइका भी आहे ना साथ में, अगर ज़्यादा भीग जाबो त फिर तबीयत खराब हो जाही। हमर मन के तो हो जाही चलही, लेकिन लइका मन के तबीयत खराब नहीं होना चाहिए। संगवारी हो, यहाँ पास छोटा सा लक्ष्मण झूला बने है ना, यहाँ से वहाँ तक जाए। छोटा नहीं है, बड़ा ही है लक्ष्मण झूला है, लेकिन राजिम और उससे छोटा ही है महादेव घाट से, लेकिन ठीक ही है। नीचे मात पानी। इस तालाब से उस पार जाने के लिए। एक तरफा मजा आ गया आके। संडे के घूमना जरूरी है और घूमे जाओ यार। चार बदक, ये देखो बदक, बदक, ये चार बदक और एक बदक, वाइट बदक। तो संगवारी हो, हमन अभी पूरा गोल गोल घूमत हन। कैसे लागत तोला आज तक? कैसे लागत हे? अच्छा लगा। जगह कैसे लगी? बहुत अच्छा जगह है संगवारी हो, आप मन आ सकते हो यहाँ पास घूमे बर, आसपास में रथो ता। देख सकते हो व्यू, इतना सुंदर व्यू है यहाँ। ओमन अभी आगे आगे जावत होते। संगवारी हो, देख सकते हो यहाँ इतना बड़े तालाब है और एला बनाए में ना टोटल 26 करोड़ खर्चा होए बोलथे। 26 करोड़ के लागत से बने हुए हे। हाँ, लगत हे वैसे 26 करोड़ के लागत से बने होही। तुमन ला का लगत हे? लगत हे 26 करोड़ के लागत से बने? हाँ, लगत हे 26 करोड़ से 27 करोड़ लगे हैं। सक्षम, खूबसूरत व्यू है यहाँ। सेल्फी लेवत हे यहाँ, और एती देख सकते हो कितना सुंदर नज़ारा है। शेर के मुंह से पानी निकलत हे मस्त। हो, अभी हमन ओ साइड से घूम के आ गे हन और ओमन थोड़ा आगे चल दे हवे। तो संगवारी हो, देखो कितना सुंदर मस्त बनाए गए हे यहाँ पे। माँ अउ बच्चा के चित्र बनाए गए हे, बहुत ही सुंदर लगत हे। संगवारी हो, अभी हमन वहाँ जाबो ऊपर, तो चलो चलथन। पब्लिक सेल्फी पॉइंट कितना बड़े। हाँ, स्क्वायर स्क्वायर में घास डाल दे, देखो एक नंबर। और कितना अच्छा लगत हे फ्लोर, डांस फ्लोर। तो संगवारी हो, यहाँ पास सेल्फी पॉइंट बनाए गए हैं ना, सबसे ऊपर। तियो मन, हाँ, वो खींचत हे। सब यहाँ फोटो वोटो खिंचावत हे। संगवारी हो, अभी हमन आहन थोड़ा से नीचे से, तो अभी हमन ए साइड भी आहन, बहुत बड़े हेवे। पापा! संगवारी हो, देखो, फोटो खिंचाए बर घास में भी बैठ गए, पानी गिरे के बावजूद। एकदम थकासी लग गे, एकर वजह से बैठे हन थोड़ा से। पानी गिर रहिस, लेकिन घास उतना है नहीं, सूखा है, मतलब ज़्यादा गीला नहीं होता बोले, मतलब बैठ सकते हैं। हाँ, देखो मस्त व्यू भी है यहाँ पे, यहाँ से बैठ सकते हो मस्त। और इस साइड देखो झूला, अच्छा बना है। ये दूबी बीनना चालू कर दे, देखो दूबी निकालत, दूबी निकालत हे सोमवार बर। भैया, मिले नहीं हो। संगवारी हो, देखो कितना सारा दूबी है, देखो दूबी तोड़त हे, ये सब दूबी है। मैं है ना, समय के सदुपयोग अउ कुछ भी मौका मिले तो छोड़ों नहीं। हाँ। चलो फिर मिलथन, यहाँ पे जाएंगे हमन अभी ये वाला जगह में। ये लास्ट छोर है, मतलब बड़े तरिया के लास्ट छोर ये वाला। देखो कितना सारा है दूबी तोड़। आगे जाके हम लोग आ रहे हैं। तो संगवारी हो, हमन अभी एती से घूम चुके हैं ना, वो सब कोई आवत है ना अभी। कैसे लागिस तुमन ला? मजा आ गया। अभी चालू होने वाला है। फाउंटेन चालू होने वाला है अभी। 7:30 या 7 बजे बोले हैं, अभी 7 बजने वाले हैं। तो थोड़ा देर के बाद आप मतलब फाउंटेन के नज़ारा दिखेंगे हमन। इस तरफ से आना, इस तरफ से। एती चलथन, चलो संगवारी हो। थोड़ा थोड़ा अंधेरा होथे तब चालू करथे ना। अब एती देखो लाइटिंग चालू, कितना सुंदर दिखत। वाओ। संगवारी हो, फाउंटेन लाइट चालू होए बर थोड़ा से समय रहिसे, मतलब आधा घंटा के बाद चालू होने वाला रहिसे, तो हमन सोचेन कि थोड़ा से अउ घूम लेथन। लाइट चालू होए के बाद यहाँ के एकदम मस्त हो गे नज़ारा हा, मतलब एकदम बदल ही गे। और यहाँ पास शिव जी के मूर्ति बनाए गे हे, बहुत बड़े, देख सकथो आप मन हा, जो बहुत ज़्यादा ही खूबसूरत लगत हे। मोला तो एकदम अच्छा लगत हे। संगवारी हो, घूमत घूमत संगवारी मिलिस हे दे, कुछ बोल दो। ये देख झन शर्मात हे। बहुत खुशी हुआ आपसे मिलकर। आप लोग से भी मिलकर लाइक करना, सब्सक्राइब करना दी का चैनल। चलो, मिलथन अउ फिर। हाँ। छोटा सा अच्छा देख रहा है। संगवारी हो, यहाँ पास में झूला देखेंव, फिर अपन आप ला कंट्रोल नहीं कर सकेंव, सोचेंव कि थोड़ा से झूला भी झूल लेथंव, तो लइका मन के झूला में झूले लग गेंव मैं हा। संगवारी हो, एकदम ना झूला झूलत रहेंव तो फिर एकदम चक्कर आगे मोला, सिर गोल गोल घूमत हे। रात किन तो यहाँ मतलब कुछ ज़्यादा ही अच्छा लगत हे, रात के नज़ारा एकदम बहुत ज़्यादा अच्छा है, कितना सुंदर लगत हे रात को। मतलब अभी हमन ट्रेन में बैठे ल जाने वाला हन, टिकट कटाबो फिर ट्रेन में बैठबो। तो यहाँ बस टिकट खरीदत हे वो ट्रेन में बैठे बर। कितना रुपया? 30 रुपीज़। 30 रुपया। 30 रुपये पर। पर पर्सन। संगवारी हो, अभी हमन बैठने वाला हन ट्रेन में, अउ जाने वाला हन तुम्हारी बुलेट ट्रेन में। बुलेट ट्रेन है ये। ये देती, ये मन भी आवत है। भैया रे, कुम्हारी स्टेशन देखो, रेलवे स्टेशन, कुम्हारी रेलवे स्टेशन। मस्त साफ सुथरा है एकदम, बुलेट ट्रेन टाइप के। देखो, ये देखो बुलेट ट्रेन, एक नंबर बुलेट ट्रेन। ये देखो, ये कैसे देखत हे बुलेट ट्रेन ला। चले गए वहाँ, वहाँ से घूम के आही मस्त। ये पूरा फाउंटेन जो दिखाते यहाँ पे ना, और पूरा गोल करही वहाँ पे। ट्रेन वहाँ पे चला, देखो। बुलेट ट्रेन नाम है लेकिन स्लो चलत हे, घुमाए वाला ट्रेन। एक नंबर। सब लाइन में है आप। चलो, चलो, चलो। बराबर खड़ेंगे पीछे में, यहाँ पे बैठेंगे। तो टिकट नहीं मांगिस, पूरा ट्रेन में बैठ गए, वहाँ भी नहीं मांगिस, गार्ड है वहाँ पे। लेकिन यहाँ पे टिकट चेकर टीटी भैया आ गए। अब टीटी भैया टिकट दिखाने लगी, देखो, ये तो ये चार लोग का टिकट। बिना टिकट के, हाँ, बैठ तो सकता हूँ, लेकिन फिर टिकट कटाए लगी। ऐसा चालान कट जाही। हाँ, ट्रेन छूट गए। देखो, टिकट चेकर मन घलो कट गए हुए हैं, सवारी बैठ गए और यहाँ पे चलो ट्रेन में। बेहतरीन व्यू, सब सफर के आनंद उठाते हुए, एमन सफर के आनंद उठाते। व्यू देखो पीछे के, दार्जिलिंग वाले व्यू भी पीछे के बैकग्राउंड। जिंदगी का असली मजा तो ये है, है नी? हाँ, देखो। छोटे छोटे चीज में खुशी ढूंढना चाहिए संगवारी हो। पटरी बने बकायदा, सब पटरी वटरी चलत। चलो, ई बात में गाना बन जाथे, तोर मोर मया के रेलगाड़ी, सन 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 चलन दे ना। मस्त बैठे बैठे देखो हर चीज। फाउंटेन, फाउंटेन तो वही अभी स्टार्ट होना है 7:30 बजे, पर पहले हमन ट्रेन में चढ़ गए हैं। मस्त बता दो संगवारी हो, कम पैसा में पैसा वसूल है। अगर आप मन आसपास रहो तो, वैसे बहुत बार बोल चुके हो, फिर से बोला तो आसपास रहो तो जरूर आना। हाँ, 100 रुपये में सब कुछ घूम सकते हैं यहाँ पे। पूरा पैसा वसूल हो जाही आप मन के, इसी खर्चा कर देता हम पैसा ला। फैमिली साथ आए बर तो मस्त एकदम। ऐसे लोग तो आएगा ना, ब्लैक ब्लैक। बाजू से पूरा पेड़ पौधा टकराते हुए ट्रेन में, ये देखो। पर देखो, अभी हमन उतरत हवन और सवारी मन खड़े हवे। ट्रेन मस्त बनाए हवे ट्रेन ला। देखो, एक नंबर व्यू है। मैं दिखा तो ट्रेन से ही बैठ। हाँ, देखो, यहाँ पूरा सवारी मन। तरफा व्यू है, तिरंगा बने हैं यहाँ पे, लक्ष्मण झूला बने हैं छोटे से वहाँ पे, और ये वाला भी लाइट फाउंटेन है। देखो, एक तरफा व्यू। तो अभी हमन ट्रेन के मजा ले हन, टॉय ट्रेन के। अउ कैसे लगिस तुमन ला? एकदम बढ़िया। तोला? Bullet train. Bullet train है ना? हाँ। स्लो बुलेट ट्रेन है, लेकिन यहाँ के लिए ठीक है। 30-30 रुपये तो यहाँ तो है। संगवारी, अभी थोड़ा सा भूख लगत हे, त पेट पूजा होही, थोड़ा से ओती रेस्टोरेंट से जात हन। 10-20 रुपये रखना चाहिए। चलो चलथन। रात को यहाँ के पूरा नज़ारा ही चेंज हो जाथे भाई, मतलब पूरा एकदम दोपहर में आ रहे हैं ना, शाम को थोड़ा से ओकर से पूरा नज़ारा चेंज हो गए, मतलब मजा ही आ गया, है ना? दोपहर नहीं, 4-5 बजे आए थे। हाँ, दोपहर बोला था, सॉरी। तो यहाँ पे गर्मा गर्म डोसा मिलथे। भैया, कितना पैसा डोसा? मात्र 50 रुपये में डोसा मिलथे संगवारी हो। एकदम अच्छा लगिस हे। मैं सोचत रहूँ कि महंगा होही, लेकिन डोसा खाओ। गर्मा गर्म देखो, ये बना के देवत हे। इडली भी है यहाँ पे, और वो भी है, दही बड़ा भी है। दही बड़ा नहीं, सांभर बड़ा, है ना? सांभर बड़ा, दही बड़ा। वो संगवारी हो, एदे बनत हे अभी डोसा। गर्मा गर्म बन के तैयार है यहाँ पे। हाल एक ठो बन के आगे है, अउ एला भूख लगत बहुत ज्यादा छोटू ला। तो फिर क्या है? डोसा? अभी मोला ना मिल नहीं पइस वे डोसा, तो मैं यहाँ पास खावत हूँ पिज्जा। बारिश चालू हो गई अच्छा खासा। तो संगवारी हो, यहाँ पे गर्मा गर्म पिज्जा सब बन के रेडी हो गए है। गर्मा गर्म देख सकते हो, चीज कॉर्न पिज्जा मंगा हूँ मैं यहाँ। और बाहर वहाँ पे बारिश होवत है और ये पिज्जा के मजा। संगवारी हो, चलो ट्राई करके देखथन कैसे लगे है। खा के देखो थोड़ा से, एला डालना चाहिए। 50 वाला पिए वाला, 100 नाश्ता है, 200। चालू हो गया भाई। अच्छा है, अच्छा है। एक सॉस और दें। संगवारी हो, एकदम गंदा तरीका से फंस गए हन, फाउंटेन भी देख नहीं पाहन, पानी एकदम चालू हो गए हवे। बहुत बारिश होवत हे, लाल पटरी के नीचे खड़े हैं, लाल पटरी। संगवारी हो, यहाँ पास बारिश थोड़ा से रुकिस, फिर फाउंटेन ला भी चालू करिस हे। बहुत लेट से करिस, काबर कि बारिश रुके के नाम नहीं लेत रहिस हे। वही सबसे पहले यहाँ पास काका के गोठ बात चलत हे, जय जोहार बोलत होहा। तो चलो फिर फाउंटेन देखथन हमन अभी। 3, 2, 1, 0, स्टार्ट। संगवारी हो, देखो यहाँ पे बेहतरीन फाउंटेन के नज़ारा। ये वाला 7:30 बजे चालू होथे, लेकिन आज बारिश इतना ज़्यादा रहिस हे 1.5 घंटा के, तो 8:30 बजे स्टार्ट होए, मतलब अभी 8:30 बजे ये फाउंटेन चालू करे गए। मतलब पब्लिक इतना ज़्यादा रुके है कि फाउंटेन चालू करना ही पड़िस। संगवारी हो, यहाँ पास फाउंटेन म्यूजिक शो चालू हो गए। यहाँ पास डिस्प्ले में पूरा छत्तीसगढ़ के टूरिज्म प्लेस है ना, अलग-अलग जगह घूमे के, और जितना भी मंदिर है ना, ओ मन ला दिखाथे म्यूजिक के साथ। वैसे आप मन खुद जाके फील करहू ता बहुत अच्छा लगही। और बहुत बड़े एरिया में बने हे संगवारी हो, लगभग 26-27 करोड़ खर्चा हो हे बोलथे, एमे लागत लगे हे मतलब। और आप मन जरूर आओ यहाँ घूमे बर, हमर छत्तीसगढ़ के कहीं भी जगह में हो तो भी आओ आप मन यहाँ कुम्हारी बड़े तरिया में घूमे बर आप मन ला जरूर आना चाहिए। और यहाँ बतात रहिस हे कि संडे और सैटरडे को लगभग 18,000 लोगन मन आ जाथे, 18 से 20,000 लोगन मन करके वहाँ के जितना भी ओमन बतात रहिस हे। और फैमिली साथ घूमे बर बहुत अच्छा प्लेस है, मोला तो बहुत मजा आइस हे यहाँ घूम के, पूरा पैसा वसूल है, कम पैसा में बहुत अच्छा घूम सकथो आप मन यहाँ आके। तो आप मन कहीं भी रहथो जरूर आहू यहाँ पे। संगवारी हो, अभी लगभग 9 बज गे रहिस हे और हमन अभी निकलत हन, बारिश भी रुक गे रहिस, तो चलो अभी घर जाएंगे हमन हा। अभी थोड़ा थोड़ा होवत हे। एती लइका मन बर झूला बने हे एदे, और अभी हमन हा जावत हन बड़े तरिया से। संगवारी हो, घर आत आत पूरा भीग गेन हमन हा। और आज के व्लॉग वीडियो कैसे लगिस जरूर कमेंट करके बताओ, अगर अच्छा लगिस होही त शेयर कर दू अपन संगवारी मन साथ। मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।